Friends, welcome back to my second channel Jai blogs में राउर मन के फिर से स्वागत है और एक न्यू वीडियो में। और मैं एखन रेडी होके जाके निकल हूँ कुमंग पत्थर, जहाँ में चर्च ब्लेसिंग है। तो राउर मन के संगे थोड़ा शेयर करके चाहो ना, तो वीडियो में बने रहबा और एंजॉय करते रहबा। और चला तो वीडियो के यहाँ से शुरू कर। तो hello guys, finally हमने दादा मन के गोची चारले में पाई गलो। तो अखन साइकिल में जात रहा, लेकिन गाड़ी आ गई बीच में, तो अखन गाड़ी में जाते ही हमने। और हमने के दादा सब चार जन रहन और एखन हमने दो जन आ गई। और दादा एक बाटे हन 2 जन अखन गाड़ी चलाते, एक जन गोइट है और इधर है एक जन दादा हमार और एक तो भाई है। तो दादा मन के थोड़ा नाम बताई देवा। फ्रांसिस मीन्स दिलीप मुड़ा। और वीडियो में बने रहबा बल्कि आशा करो ना, और वीडियो के स्किप नहीं करबा, पूरा लास्ट तक ले देखबा बल्कि आशा करो थी। और तो राउर मन देखे पता है फाइनली पहुँचने वाला, माने आई नहीं पहुँचे गली। और एखन हमने के दादा के लगा था गाड़ी के पार्क करे के, गाड़ी से उतरबे और राउर मान के थोड़ा नज़ारा देखे चाहो ना बाहर के। तो वीडियो में बने रहबा, स्किप नहीं करबा बल्कि बहुत ही रिक्वेस्ट करा थे। तो चला तो बाहर में भी देखबे कैसन डेकोरेशन मन है। तो थोड़ा गाड़ी टू के पार्क हो गए, एखन निकलबे तबे। सो फाइनली गाड़ी से हमने नमी गए और एखन शायद गिरजाघर उ बाटे है, उ बाटे देख लगी। फाइनली गिरजा के सामने पहुंचने वाला ही। राउर मन के दिखाते जाते ही रास्ता में आदमी भीड़ लगी है और रास्ता के किनारे में झंडा भी लगाए हैं, बहुत ही अच्छा लगा था डेकोरेशन। और गिरजा के भीतर में देखबे और गिरजा घाट देखबे कैसन बना है, डिजाइन किरकन दे हैं फ्रंट और बैक और साइड में, तो सबके देखबे। और एक तो बहुत खुशी के बात लगे हमने के गैरम के पाइल फिर। और पीछे दिखे मोर कामिना दुटा लगा रहन, कामिना लगो हंसते हन हंसते खुसते। मिसा शुरू हो गए की नहीं हो ने, शायद मिसा शुरू हो गया जैसा लगा था। भी देखबे जितना का देखे पर था, तो वीडियो में बने रहा, स्किप नहीं करते रहा और लास्ट तक देखा। बहुत ही एंटरटेनिंग और बहुत ही मज़ेदार होने वाला है, बहुत ही फैंटास्टिक हुई। तो वीडियो के स्किप नहीं करवा, चलो वीडियो के कंटिन्यू करबे। मैं यहाँ कोमंग पत्थर 2 नंबर में चर्च ब्लेसिंग है। तो राहुल मन के संगे चर्च ब्लेसिंग के जो भी फाइनली गिरजाघर के सामने पहुँच गया। और हमने अखन खड़ा ही मैं हाँ गिरजाघर के एंट्रेंस के सामने। आदमी मन बहुत ही भीड़ है और आते भी हैं। फाइनली एखन हमने आ गए खाना खाए के टाइम में और सबे लाइन में आई, मैं भी लाइन में आऊँ। बाटे इतना लंबा लाइन वो बाटे है हमने के खाना सर खाना मन देते हैं और हमने लाइन में आई जाते आई, बहुत ही दूर है। एखन जाए के लिए कमे नहीं तो हमने के लगी और 4-5 घंटा रकम। यही बाटे हमने के सब फाइनली पाई गए। और दादा से प्लेट लेबै यहाँ से, दादा प्लेट देते हैं और यहाँ से गिलास लेबै, गिलास के तो प्लेट और गिलास के मिल गए एखन यहाँ से। और थोड़ा आगे जाके है ये बटे तो प्लेट और गिलास के पाई गलो। एखन भात और पानी के कहाँ जन पाबे, ओके चिंता करो। खाना भात मिल गए, बहुत जोर से भूख लगी रहा है। মোর লগতো আহেন আর এদিকে দিদি মানে আহেন पूरा एकदम बिजी में आহেन खाइक में और चारों दिशा आदमी आহেन खाना खाइक में आहेन और মই আহোঁ यहाँ खाना लेके बैठ हूँ এখানে জাস্ট ठीक है। लास्ट मैं मिला था वीडियो कर बाद में। फाइनली हमने कर खाना पीना हो गए और एखन जाइक कर पार में आई और हमने के संगे है एक तो दादा जे कि ब्लॉगर लगे वो भी और यहाँ आई के भेंट पालो आके बहुत ही अच्छा लगता है। तो हमने कर पिछुड़ी बातें है और दादा के नाम तो बता देवे की लगे और ओकर चैनल के नाम के बता देवे बोल के मुई रिक्वेस्ट करते। Thank you दादा। तो मोर नाम लगे लिनुस मिंच और मुई बडुमसा कर लगी बडुमसा 2 नंबर मोहन कर लगी और दादा का लॉग पाके बहुत भल लग जे आज यहाँ आए है और ये ब्लॉग बनाते हैं। तो मैं भी आज नहीं सोच रहा जे और भी यहाँ ब्लॉगर सब आवेन बोल के। तो मोर चैनल का नाम लगे लिनुस मिंच ऑफिशियल। तो मैं इतना कह के मैं अंत करता हूँ। तो बहुत अच्छा लगले मिल के और ऐसे ही हमने कर आदिवासी मन अगर भेंट पाते रहे तो हमने एक दूसरे के सपोर्ट कर ले हमने भी आगे बढ़ते रहे बोल के आशा करी। और अगर वीडियो में अगर मोर चैनल में अगर नतून है तो प्लीज़ सब्सक्राइब कर। अरे कहना क्या चाहते हो? और बेल बटन के दबा के लिए भी नहीं बुलावा बोल के आशा करीला। और तो वीडियो को मैं इतने बोल के अंत करीला यहाँ से। सब मन के जोहार, जय आदिवासी।